माता भीमा बाई के लालनमा एगो बहुजन के रहले रतनमा। माता भीमा बाई के लालनमा एगो बहुजन के रहले रतनमा। कलम उठाई सब दुखदाई क देले उजगरवा। अधिकारवा साबेल बारे पचारवा बिपिन गावतारे। अधिकारवा साबेल बारे। आप सुन रहे हैं जय भीम रिकॉर्डिंग स्टूडियो की प्रस्तुति। सुन तोहरे खातिर हो भीम कलम उठवले हो। सुन तोहरे खातिर हो भीम कलम उठवले हो। लिखी भारत के संविधानवा हो बहुजन के बगिया जागवले हो। कैले खूबे क्रांति तो मिलत हवे शांति सुना सो हमरो यारवा। अधिकारवा साबेल बारे पचारवा बिपिन गावतारे। अधिकारवा साबेल बारे। भीम चर्चा में आवा हो आगे कदम बढ़ावा हो। भीम चर्चा में आवा हो आगे कदम बढ़ावा हो। मनोवाद के छोड़ा होने हो बुद्ध मार्ग के राह अपनावा हो। कहे पवन दीवाना न करल बहाना हो जब बिपिन के सहरवा। अधिकारवा साबेल बारे पचारवा बिपिन गावतारे। अधिकारवा साबेल बारे। माता भीमा बाई के लालनमा एगो बहुजन के रहले रतनमा। कलम उठाई सब दुखदाई कह देले उजगरवा। अधिकारवा साबेल बारे पचारवा बिपिन गावतारे। अधिकारवा साबेल